मजा है भाई, खचाखच पब्लिक भरी रहे, जबे गाण का मजा है। आइए, एक भजन की फरमाइश है भाइयों की तरफ से, वक्त की हवा, यो सुणा के अर एक फिर अगला भजन सुणाऊंगा, दोगला दान, जो आपको बड़ा काम आएगा जीवन के अंदर। बहुत अच्छी रचना है और उसको सुनने के बाद आपका भाव ही बदल जाएगा दान करने का। उससे पूर्व एक रचना, फरमाइशी रचना है, वक्त की हवा, सुनने का भजन है, बड़ा अच्छा भजन है। बनाओ मास्टर जी। अगर कभी परमात्मा की विशेष कृपा आपके ऊपर हो जाए, एक बात पल्ले गांठ बांध लियो, जिंदगी में कदे भी किसी का अपमान मत करना, किसी की बेइज्जती मत करना, क्योंकि समय बदलते देर नहीं लगती है। कद टाइम पलट जा, बेरा ही नहीं पड़ता। के कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए, और बखत बड़ा बलवान, बखत से तो डर के रहना चाहिए। 12 बजे से पहले एक पेड़ की छाया इस साइड होती है, 12 बजे के बाद उसे पेड़ की छाया दूसरी साइड घूम जा सै। पेड़ा उड़े खड़्या सै, पर छाया घूम गई। क्यों? क्योंकि टेम बदल गया। न्यूए है जिंदगी में, कदे दुख आवे, कदे सुख आवे, कदे सुख आवे, कदे दुख आवे। ये तो बारी बारी आया ए करें। पर घणा सुख में फूल के, घमंड में भर के कदे किसी की हांसी ना उड़ाइयो, क्योंकि मुंह का अर थप्पड़ का घणा बीचा नहीं होता। जरूरी नहीं है हर एक इंसान सारी उम्र दुखी ए दुखी रहेगा, कदे न कदे सोळे दिन भी आ सकें अगर बढ़िया कर्म करे होंगे तो। और जरूरी नहीं है कोई आदमी सारी उम्र सुखी ए सुखी रहेगा, वो दुखी भी हो सके जे माड़े कर्म कर रखे होंगे तो। इसलिए अपने हाथ में सै भाई, दुखी रहोगे तो अपने कर्मों से रहोगे और सुखी रहोगे तो अपने कर्मों से रहोगे। इसलिए अपने हाथ में बाजी है, कद्दे किसी की आत्मा मत दुखाणा। मत सता गरीब को, गरीब रो देगा, उस भगवान ने सुणनी ना, तन्ने तीन जहान तक खो देगा। आत्मा सो परमात्मा, किसी की आत्मा दुखाई ओड़ फाब्या नहीं करती। इसलिए हाथ जोड़ के निवेदन है, कभी भी किसी का अपमान ना करें। सरल शब्दों में समझाया, बड़ी अच्छी रचना है, जीवन में काम आने वाले बोल हैं। क्या लिखा है? वो बखत की हवा निराली सै, बखत की हवा निराली सै। मीठी मीठी ताड़ी भी बजाइयो मेरी गेल्यां। अर गेल्यां गाइयो, बड़ा काम का भजन है। किसे का मत करियो अपमान, बखत की हवा निराली सै। किसे का मत करियो अपमान, बखत की हवा निराली सै। बखत की हवा निराली सै, बखत की हवा निराली सै। मत करियो अपमान, बखत की हवा निराली सै। किसे का मत करियो अपमान, बखत की हवा निराली सै। हो सै ढलती फिरती छाया, हो सै ढलती फिरती छाया, हो सै ढलती फिरती छाया, हो सै ढलती फिरती छाया। बखत बता कद काबू आया, बखत बता कद काबू आया, यो बखत बता कद काबू आया, बखत बता कद काबू आया। हारे योद्धा वीर महान, या दुनिया देखी भाली सै। मत करियो अपमान, बखत की हवा निराली सै। किसे का मत करियो अपमान, बखत की हवा निराली सै। उठा के ल्याया सीता नारी, ठा के ल्याया सीता नारी, ठा के ल्याया सीता नारी, ठा के ल्याया सीता नारी। अपणे पैर कुल्हाड़ी मारी, अपणे पैर कुल्हाड़ी मारी, अपणे पैर कुल्हाड़ी मारी, अपणे पैर कुल्हाड़ी मारी। मिट्या रावण का नाम निशान, घमंड की मार कुल्हाड़ी सै। मत कर करियो अपमान, बखत की हवा निराली सै। किसे का मत करियो अपमान, बखत की हवा निराली सै। वो कंस भूल गया सब मर्यादा। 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 पाप कमाए हद तै ज्यादा। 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 विधि का पूरा होया विधान, सभी का राम रुखाली सै। मत करियो अपमान, बखत की हवा निराली सै। किसे का मत करियो अपमान, बखत की हवा निराली सै। अपने आप में कोई कितना बड़ा बलवान हो, कोई कितना बड़ा विद्वान हो, कोई कितना बड़ा धनवान हो, जिस आदमी नै बखत बिचारणा नहीं आता, वो जीरो है। जिस आदमी नै मौका देख के चौका नहीं मारणा आता, वो आदमी जीरो है। कह नी सै, बोल्या टक्कर तो बीजेपी अर कांग्रेस की थी, फलाणा बीच में क्यूँ लिकड़ गया? लिकड़ेगा, बखत बिचार गया अगला। जिस आदमी नै मौका देखणा आ गया, बखत की कदर करणी आ गई। मुक्ता माइडिंग मोइला, 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बड़ा बड़ा धन्यवाद है। जिस आदमी नै बखत बिचारणा आ गया, वो ए कामयाब है। जो 1000 मूर्खों के बीच में अगर ज्ञान देवै है, तो वो सबसे बड़ा मूर्ख वो है। जब न्यू बेरा सै आड़ै तेरे ज्ञान की कोई वैल्यू कोनी, फिर भी विद्वान बणा, फायदा के भाई? हैं? समय और स्थिति समझणी जिसनै आगी, वो आदमी कदे मार नहीं खावैगा जिंदगी में। और जिसनै समय और स्थिति को भांपणा नहीं आया है, वो फेल हो जाता है। नंबर 4 पे क्या लिखा है? ओम गुरु कह रह कायदे में। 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 रह जागा रामधन फायदे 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 में। जग में कौन सा बलवान, बखत की जिसनै टाली सै। मत करियो अपमान, बखत की हवा निराली सै। किसे का मत करियो अपमान, बखत की हवा निराली सै। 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 बोल साचे दरबार की जय हो। बोल दादा पृथ्वीराज की जय हो। अच्छा लगे तो ताड़ी ही बजा दियो आखिरी में, भगवान भला करे। लीजिए।